DJ Saroj Birsariya मैथिली स्टार गुप्ता म्यूजिक के स्टूडियो कसमा मरार केले रे छौरा के हन खेला आगुर कई जना गुर कई छै ठेला केले रे छौरा के हन खेला आगुर कई जना गुर कई छै ठेला जल्दी बताबै न कोनो उपाय आ करई टराई छौरी एगो उपाय के लोरही गरम करई ढोरही सेकाई करई टराई छौरी एगो उपाय हाँ एगो उपाय के लोरही गरम करई ढोरही सेकाई आ करई टराई छौरी एगो उपाय हाँ एगो उपाय के लोरही गरम करई ढोरही सेकाई मैथिली स्टार गुप्ता म्यूजिक के स्टूडियो कसमा मरार झूठो के टेंशन लई छे हमरा तू टेंशन दई छे मिट जे तो दर्द गई गोरी हां हां अजमा का देखै ना लोरही अजमा का देखै ना लोरही हमर बनाना अंगूरी पाबैले फर देला चोरी आबू सटे न तोरा देबौ बना के हम रखबौ दूरी खेलबौ ने छौरा हम एहन खेलाय खेलबौ ने छौरा हम एहन खेलाय आ करई टराई छौरी एगो उपाय के लोरही गरम करई ढोरही सेकाई करई टराई छौरी एगो उपाय हाँ एगो उपाय के लोरही गरम करई ढोरही सेकाई आ करई टराई छौरी एगो उपाय हाँ एगो उपाय के लोरही गरम करई ढोरही सेकाई के लोरही गरम करई ढोरही सेकाई के लोरही गरम करई ढोरही सेकाई मैथिली स्टार गुप्ता म्यूजिक के स्टूडियो कसमा मरार छोड़ई ना दुनियादारी छने में जेतौ बीमारी करिया ने कब तू माना रखिया तू काम के जारी रखिया तू काम के जारी सोलह के हमर उमरिया तोड़ देले पाकर कमरिया जिसले हटवा के लाली को देले ठोर हमर करिया हो जे तो छौरा रे मरकल राय हो जे तो छौरा रे मरकल राय वरुण पंकज मोनू करतौ चढ़ाई करी है नहीं कबो छौरी तू लारा आ करई टराई छौरी एगो उपाय गई एगो उपाय के लोरही गरम करई ढोरही सेकाई आ करई टराई छौरी एगो उपाय हो एगो उपाय के लोरही गरम करई ढोरही सेकाई मैथिली स्टार गुप्ता म्यूजिक के स्टूडियो कसमा मरार